जवानी के टेम्पू से भैया हमारा वो तोरे टेम्पू से एक डंडा बाज जाई तोरा पर बचिया आ घास कट के तू भूल जाईबी रे आ कवनो तट कटर भरती नलिहन अब किलवा भेर जाके झरवाईबू तोरे बाऊ के चिरतिया का घसे कटतौ खेत में घास रहला त कोई कट लेवेला आई देखा त यही आई सब कोई धान लगवला हम घास लगवनी है हमर सोरो को भाई दूध देता है तो के देखा था हर सिवान में सब कोई धान रोपला हम घास रोपनी है तो घासिया ना कट लेबई और कुछ ना के ना कटले अभी कुछ नहीं की कटले अपने घर वाले अपन जतिया लुटा देबी का तू घासिया कटले त बिला गेल का कौना के लगी हो मार चढ़ा बोलतिया जानल जरूरी बा परती बाई से ना काट ले लही परती ना एमे घास रोपनी में धान बहुत मुराट लगेला तो के ना पता 16 को भाई हमारा ही तो घासिया ना कट ले भाई कि धान कट ले भाई तू अपनो जतिया दे दे बुका और के तो अपन जत लुटाओ तो बड़ऊ का लुटा आई का मार रोपला है करे जेकर भाई गरु ना रहला माल पवेसी ना रहली ओकर कटती तो माने जाए हैं ऐसा हम सोचले कि हां भैंस ना रहत रहे ऐसे तुरंत कि हमू डाल दी घास कट भी रे काज बड़ऊ कोई के घास काट लेवेला अरे बाप के जा का आज घास ना जाए हैं छोड़ रे अयो माई सटा बुढ़ा लागल हमर जानवर से कहा नहीं अरे उठाओ काका अरे काती खा ले उनका अब नहीं अब ना बिटवा समझा दे अरे बूढ़ा अरे हमको होती मोटर समझदारी की बात करो थोड़ा समझदारी की बात करो काका देखो के समझा दे तू कहते समझावत है ए ई काहे करे के मारते हो लागत हमरा छाती का फोटो स्टेट कराए पुरिया भैया बहुत इनके समझा दे समझा दे तू हम बात तो से थोड़ा झूठ ना करो तू इंसाफ करा इनसे तू इंसाफ कर कम ना कल की यही को देंगे समझा दे समझा दे मोद थोड़ा कुछ बात अपने में फैसला करते का हो काहे मारते हो कल की घास कर ले तो बीमार हो गलो मार हमरा छतिया के फोटो स्टेट कराए पड़िया भैया चलो लेकिन पीछे आ जा आयो भैया कल की घास कर ले तो सब काल बता के पर करता ना मत तनिक तू कर खसियो कर लू मारियो तो तू ये नहीं करा किया तर तनिक बुझात नहीं थे तर बुझाता नहीं अरे हम हॉस्पिटल में ले चल रे आयो माई तन के घास सबको यार पर जरा तना किए खास कर ले पूरा हमरा खेतों में ले गलता हुआ हमरा के मरतो बाबू भैया के बुलावा है बिट्टू बाबू व्हाट्सएप करते हैं जरूर व्हाट्सएप करते हैं अरे ले जा तारा का भैंसिया ले जब तो तारा भैंसिया के नाम पछी ओकर ला दवा फूल जाई ओकर ला दवा फूल जाई व्हाट्सएप पे ले करे के फोटो ओकरा मिर्गी आ जाए मर जाई ओकरा मिर्गी आ जाए तोरो मिर्गी आ जाए मर जाइबू आयो तारा तनिको लाज नहीं लागता तनिको लाज ईमानदारी तनिको नहीं तनिको तारा भी ईमानदारी नहीं है सुन ना ए तनिको ईमानदारी नहीं है मार तारा भैंसिया पर चक्कर गिर जाई तार अगर बोल क्यों बाबू वो सब चक्कर पड़ जाई भैंसिया पर तो के हम कहला अरे ना भगली अरे हम क्या आलमपुर लेके चल रे आवा तरसन तार बेटा को तो व्हाट्सएप कइले बानी तारा के आयो भैया ठीक है चलो अरे धारे घास में तीन घास न कटनी नतिया के बेटा आइल पर परते चल गइल हो आइल का बीमारी आइल हो मरत रहे बीमार हो गत रहे आइल वनिया ने पर परते पूरी गायक शिवम राज रुआ सब भोजपुरी श्रोता के गोड़ छू के गोड़ लगातनी भैया
हमनी के पूरा टीम मिल के रउरा सबके एगो वीडियो देखल है। जब वीडियो बनावे के हमनी के खास मकसद इहे रहल बा कि माल के हुआ और के माजे के हुआ और मार रहल बा। जैसे हम पूरा अपना खेत में घास लगौले बानी आ चांदनी जी ओकरा के आके जबरदस्ती काट रहल बानी आ काटे के तब बाद छोड़ी मार के छाती के बाती तुर दिल अभी जाके फोटो स्टेट करावे हमके हैं का जाने कितना रुपया लगी भैया। सब कुछ से ये नहीं हो रहा बा। जे भी दीदी बहनी माता बहनी बा केहू दूसरा के घास पर बिना पूछले केहू के दूसरा के खेत के घास ना काटे के चाहिए आ हम जवन कहनी उ काका लोग के कोई के ना करे के चाहिए। भैया वीडियो लगल अच्छा तो लाइक करी कमेंट करी हमारा लक्ष्मी एंटरटेनमेंट भोजपुरी चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करी। दी जा विदाई भैया फिर से मिलल जी अगले वीडियो में। इतने कह के गोड़ लगते भैया। जय जवान जय भोजपुरी।